आंखों ने देखी है सुबह, जाने कितनी रातों के बाद। हाँ, बता के काम सै? तू 2 महीना के बाद मिलण आया है, घर का रास्ता भूल गया था के? कौन सा घर, किसका घर? मैं मान गई तेरा घर कोनी, लेकिन तेरा भाई तो है, वो भी तो बाट देखे है। खून का रिश्ता है उनका तेरा गेले। फालतू बातां का ना तो मेरे कने टाइम, ना मेरा मूड। तेरी मेरी आखिरी मुलाकात है, अपनी जयराम। या तो मन्ने दिखे थी, हाँ, कि एक ना एक दिन जरूर बनेगी। थम के बताओ? तेरे साथ रहण की एक वजह थी, वो थे मेरे माँ बाप, वे भी खत्म, अर यो अपने रिश्ते भी खत्म। था इश्क से मैं, लेकिन बची तेरी आस। होने लगा है यकीन तू ही। भाभी। हाँ देवर। किसका नाम का सिंदूर लगाण लग रही भाभी तू? किसका नाम का के? तेरा भाई रहा। के हो गया, घर छोड़ के जा रहा, जीवा तो सै। तू भी मानना है उसने? क्यों, मानू क्यों कोनी? भाभी, घर छोड़ के जाओ, सौ बर जाओ, लेकिन किसी और के सेती जाना, वो गलत होया करे। वा उसकी सोच थी जो उसने कर दिया, लेकिन एक पत्नी का कर्तव्य है, वो तो मैं निभाऊंगी ना। भाभी, तू तेरे कर्तव्य के चक्कर में पड़ी रही है। अरे एक बात बता, जो म्हारा ही कोनी होया, माँ बाबू मरे पीछे म्हाने छोड़ के चले गए, वो तेरा क्या होगा? मैं न्यू कहूँ, जाकर ना अपना काम संभाल ले, यू मैं देख लूंगी मन्ने के करना और के नहीं करना। खेत में जाए कै दिन हो गए? मैं तो मेरा काम ही संभालूं भाभी। फिर उसमें वा खाद भी मारनी है, वो कट्टे धरे, वो खराब होंगे घर ना धरे धरे। गेर आऊंगा खाद तो मैं, मन्ने थारा मुरझाया चेहरा देख्या कोन जा मेरे ते। मैं ठीक सूं, उस साहिल ने भी ले जा गेली, वा आड़े गट्टे पे आंदा जा है। साहिल ने के ले जाऊं भाभी, उसने आज लग कदे काम करया हो खेत का तो आज करेगा वो। और बाकी भाई जाए पीछे सारी जिम्मेवारी मेरे ऊपर आ गई, तो मैं अपना आप हैंडल कर लूंगा। तू कद तई संभालेगा जिम्मेवारी? अगर आज वो ना समझा ना, तो और बिगड़ेगा वो। इसते ज्यादा, भाई ते ज्यादा के बिगड़ेगा भाभी, न्यू बता। देख, जो इंसान चला गया ना अपना घर पे, उसके बारे में जिक्र ना ही करो तो अच्छा है। तो भाभी, वो तो अपनी जिंदगी जीण लाग रहा है, हम क्यों अपनी जिंदगी खराब करां? वही मैं समझाने की कोशिश करने लग रहा हूँ इतनी देर तक कि वो अपनी जिंदगी जीने लग रहा है, तू क्यों उसके गैल दुखी हो रही है उसके चक्कर में? मैं न्यू कहूँ सुरेंद्र, ये है ना, जरूरी है लगाने, वरना तो यो गांव समाज तने बेरा है, न्यू जीण को ना देवे एक लुगाई ने। समाज भाभी आज तक किसी का होया है जो आज होगा? चलो, बाकी मेरा समझाने का काम था, आप बड़े हो मेरे ते, मैं खेत का रोटी तो खा जा। रोटी आके खाऊंगा। पागल हो रहा है के, बेरा कितनी वार लाग जा उड़ै। चलो फिर घाल दो। ठीक है। मेरे बाबू ने थाना था या थाना। साहिल रे। हाँ भाई। अरे के बात, के चक्कर है तेरा, पहले तो न्यू बता दे। क्या था भाई? के हो गया के तो तेरा यो होदा आधार ये समझ में कोनी आ मेरे। अन्न इकट्ठी कर ले लकड़ियां ने। तू न्यू बता दे, तेरा ध्यान कित सै आजकल? कित ना भाई, आड़े है। आड़े तो कोनी। भाई, बात हुआ बता दे भाई, बात। अरे बात के, तने यार भेजे पाकिस्तान तै पावे इंग्लैंड जाके ने। तने के गई थी बाजार में सामान लिया, ये घर का मन्ने टाइम कोन लागेगा खेत में ते। गया था भाई मैं, दुकान बंद थी। वाह बेटे, मैं दुनिया ने चराऊं और तू मन्ने चरावे है। फोन आ लिया मेरे कने बनिया का, वो न्यू बोला कि सामान लेने कोनी आया है इब तक। न्यू कहा मैं जाया, दुकान बंद थी। गया था भाई मैं, दुकान बंद थी भाई। वैसे भाभी तै पूछ लिए। मैं तेरे कदे न कदे इसे धर दूंगा, दिमाग खराब करे जा है। तन्ने वो भाई ने मार दी। गया था भाई मैं, आप मानो मेरी बात ने। भाभी। हाँ देवर। आइए एक बार। हाँ, क्या हो गया? चुप रहिए। भाभी, न्यू बताइए, सामान लेने गया था घर का? मन्ने के बेरा, मेरे तै तो ना बताई। ले। बात क्या होगी, कुछ बताओगे के? इसने सामान लेने की कही थी मैं कि घर का राशन ठा ले, ये बनिया कहते हैं, न्यू कहे दुकान बंद थी उसकी। तो फिर कोई कोनी, दुकान बंद होगी, फिर लिया होगा जाकर ने। मेरे को फोन आ लिया उसका, बोले तेरा भाई सामान लेने कोनी आया। तैं भाभी सपोर्ट लिया जाए इसकी हर जगह। किमे कोन सपोर्ट लेना, बालक सै, संभल जाएगा। गया था मैं। हाँ, ठीक सै भाई, हम झूठा हाँ। कोई ना देवर, क्यों कहने का मौका दिया करो इनते। इब जा, और जाके सामान लिया। भाभी ठीक है, जाऊँ हूँ। ठीक है भाभी, ले आऊँ हूँ। ठीक है भाई, हैं? भाभी, यो जदे तो बिगड़ रहा है। भाई। तम एक कप चाय का बना दे भाभी। भाई, और किमे ल्याणा तो बता दिए। अरे तै घर का ही सामान लिया बस, उससे हम पार गेर दे। इसकै जुण सा याद सै ना, वो ही ल्याण दे ना, वो भी भूल जाएगा यो। ले भाई। ठीक सै, चाय पीणी हो तो चाय तू भी पी जिए, बनाण तो लाग रही हूँ। तो मेरी मेरी बना दियो फिर, गोली लूंगा मैं, पैर में दर्द हो रही है। और ये तो एक नहीं। लागै मोच आ गई, कोई दिखता भी कोनी। ये पानी भी सुसरा जिदे टूट जाए है। तेरी या कौन है पड़गी? ढंग तै कोन चाल्या जा के? कित रहगी? आज जींस पहर पहर के ना। क्या हो गया? लो, खड़े हो। लागै मेरे पैर में मोच आ गई। बैठ जाओ आप। अब पहले देखे तो कोनी जी उरे। मैं प्रदीप की बेबे हूँ। अर ये म्हारे ही खेत हैं, खेत में घूमण खातर आई थी। अर मन्ने के बेरा मैं नू पड़ जाऊंगी। प्रदीप, यो हांसी आला के परला कन खेत लागे थारे? हाँ। तो फिर पहले देखे तो कोनी जी कदे उरे आप? मैं बाहर पढ़ाई करया करूँ। अर छुट्टी पड़ रही थी, जिब आई थी मैं घरी, तो मन्ने सोची चाल खेत में चाल पड़ूं। तो थोड़ा देख के चालना चाहिए जी, आपने ज्ञान थोड़ी है डोला नाका पे चालण का। मैं तो बस वहीं घूमण खातर आ गई थी। फिर भी जी थोड़ा ध्यान तै चालना चाहिए, म्हारा बरगा का तो रोज का काम है। बाकी या तो बात है ना, ये मैं रहूँ शहर में, वहाँ पे खेत खात है नहीं, और मन्ने खेतां में घूमण का बहुत शौक है। जब भी आया करूँ ना घर ने, जिब ती ना लगा लो दिन में एक बार तो खेत में आणा ही आणा। शहर आला नै हो ही जी खेतां में घूमण का शौक। बाकी आप लो खड़े हो जाओ, मैं आपके खेत कानी छोड़ आऊँ आपने। बाकी आपके भाई के गैल बने तो घाट ए है म्हारी, फिर भी। क्यों? बस तम रपिया आले हो जी। देख ले, इन मिस्त्रियां नै सारा सामान न्यूए फेंक के जा रहे हैं, उनके के रुपये लाग गए हैं। मनीषा। हाँ भाई। पैर में के हो गया? कुछ ना भाई, खेत कानी गई थी अर बस पार ही पट गया, पड़ गई। ज्यादा तो नहीं लगी है? ना भाई, शायद मोचे मोच आई है, सांझ नै मसलवाऊंगी ताई तै। तो एक बात बता बावली, तेरे तै किसने कही थी खेत में जाण की? अपना घर ना रह आराम तै। मेरा जी करे था भाई कि मैं खेतां में घूम के आऊं, कै दिनां तै घर ना आई थी, अब भीतर पड़े पड़े मन्ने जक ना पड़े। तो शहर रहा कितना बड़ा, शहर में चली जा। भाई, शहर में तो मैं उड़े रहूं ना हूँ, अर इसतै घणा ए बड्डा अर घणा ए अच्छा शहर है वो। जिब उड़े रह रह के मैं पक गई, इब गाम में आई हूँ, गाम के रंग ढंग देखूँ, सारां तै मिलूँ, खेत में जाऊँ, फिर तो सोचूँ भी, शहर के शहर में के देखूँ भाई। हाय बावली, एक बात बता, कितना खर्चा लगा के बाहर भेजी पढ़ण खातर? भाई, इस गाम तै पैंडा छूट जा, खेत क्यार तै पैंडा छूट जा, तू उल्टी ए फिर इन्हें रंगां में रंगा है। मेरे तो समझ में कोनी आंदी या बात। भाई, जिब मैं आड़े गाम में रहा करती ना, जिब मेरा चाह था कि मैं बाहर बड्डे शहर में जाकर पढ़ूं, लेकिन इब बाहर गई हूँ ना, जिब बेरा पट्या, खेत गाम बरगी ना चीज कोनी किते भी। ठीक सै, बाकी ध्यान रख्या कर, तन्नै भी नू बेरा है, माँ बाबू तो सै कोनी, इब एकली तू ही सै, तेरे किमे हो जाएगा, मेरा क्या होगा ये? अरे भाई, छोटी सी चोट है या, 2 दिन में हो जाएगी ठीक, और तेल गर्म करके नहीं मालिश कर लूंगी, बल्कि नहीं हो जाए किमे आराम तो। तू नू कर, मेरे गेल चाल डॉक्टर कै। ना भाई, डॉक्टर क्यां नै, क्यों खर्चा लगावे है? तो तेरे तै बढ़ गई है के रुपये, नू बता मन्ने। अरे भाई, मैं बताण लगी, 2 दिन में आराम हो जाएगा, ना रुपये लगाओ, ना चिंता करे, मैं जमा ठीक सूं। बोली ठीक है, मन्ने तो टेंशन हो जाए ना उरे। जदे तो मैं कहूँ ना भाई, भाभी लिया इस घर में, तो टेंशन फ्री हो जाएगा। ना बेबे, यो बावला काम तो मैं कोन करूँ। मन्ने नू बेरा है कि मैं ब्याह करवा लियूँ और अगली के बेरा किसी आ जा, तन्ने देख के राजी ना होवे, मन्ने तो समस्या हो जाएगी ना। ना ना बेबे, यो बावला काम मैं कोन करूँ। मन्ने ब्याह करवा लिया, अगली के बेरा किसी लिकड़े, तन्ने कोई दिक्कत होगी तो मन्ने समस्या हो जाएगी उस चीज तै। अरे भाई, वो कह्या करें ना, एक हाथ तै ताली कदे नहीं बाज्या करती। जिद मैं लड़ाई नहीं करूंगी और मैं उस गेल नहीं बिगाड़ूंगी, तो अगली के पागल थोड़ी ना कि आंदे मेरे गेल सींग फंसा लेगी वा। मन्ने इस चीज का समाधान सोच रख्या है। पहला करूंगा मैं तेरा ब्याह और फेर करूंगा मैं मेरा ब्याह। क्यों, फेर तो ब्याह होए बाद में ना साल 6 महीने में आया करेगी। अरे पागल भाई, नू तो बता, मेरे ब्याह में जब भाभी आ गई पहले ही घर नै, तो काम नहीं संभाल लेगी सारा? ओहो बावली, काम संभालना और बतेरे सै, पीसियां गेल कितने काम करवा ले। अच्छा ठीक सै भाई, इब इतनी बात मत ना कर, मैं पैर में दर्द हो रहा है मेरा, मैं जाकर आराम कर लूँ। जा आराम कर ले, और घणी दिक्कत हो ना तो बता दिए, डॉक्टर नै उरे बुला दूंगा मैं। ठीक है भाई। बावली, न्यूए कोन सोचदी, अगर इसका किमे हो गया तो मेरे पाछे कौन रह जाएगा फिर? भाभी। हाँ। इधर है। चाय बनाऊं सूं, और के करूं थी, बता। भाभी, ये काम तो इधर है, 5 रुपये दे दे। क्यों, क्या करेगा? भाभी, ऐसे जाऊंगा आज से, थोड़ा काम सा यार दोस्तां में। हाँ, तन्ने काम से जाके करया, मैं कौन सा नाटू सूं? मेरे धोरै फालतू रुपये कोनी, तू तो रोज की रोज मांगे है, कड़े ते ल्या ल्या के दूंगी? भाभी, आज रुपये दे देने। हाँ, तो कड़े ते लेके आऊं, मैं कौन सा नौकरी करूं हूँ, ना किमे काम धंधा करती। जब ए कहूँ हूँ तने, सुधर जा, किमे काम धंधा लाग जा, 2 रुपये कमावेगा, मांगण की जरूरत ना पड़ेगी। भाभी, सुधर जूंगा बस, आज रुपये दे दे मन्ने, घणा जरूरी था मन्ने। के जरूरी काम, पहला नू बता। पार्टी है मेरे यार दोस्त की, उड़े जाऊंगा। एक बार घर कान्या लखा के चाल ले, इन पार्टियां का चक्कर ना छोड़ दे। भाभी, यार दोस्त जाना पड़ रहा है, 20 फोन आ लिए धरा दे। तो तन्ने अपना काम ना दिखता है? वो सुरेंद्र जा रहा खेत में, उसके गेल क्यों ना गया? तन्ने पार्टी भावे से, उन्हें दिन रात एक कर राखी कमाण खातर। भाभी, सांझ ने काम करा दूंगा, पक्का। तेरे रोज के ये बहाने हैं। ठीक से, आज लास्ट बार रुपये देऊँ हूँ, आगे ना मांग लिए। दे दे भाभी, दे दे। किस टाइम तक आओ घर? शाम में आ लूँगा, 4 बजे। और ध्यान ते रहिए, क्यों पार्टियां में खाना पीना चल रहा, मन्ने बेरा इस बात का। भाभी, इसा तो नहीं, मैं दोर में नहीं सोता था। ठीक से। ले आऊँ हूँ, एक बार चा संभाल ले। हमने खून पी लिया भाई जमाई। किमे देख के बोल रहा है के? के बात है? या घर की प्रॉपर्टी समझ राखी है? तो मैं तो तार खींचण आया था। अपनी जगह में जाके खींच जो खींचना तने। अरे तो उरला पासा तो खींचने थे जद उरै नै आए, और मन्ने कोई शौक कोनी तेरी जमीन में आण का। के बात है, देह धरती है के या? औकात में रह के बात कर, बाहर ना लिकड़ै उसतै। तू मन्ने मेरी औकात दिखावेगा के? पहला अपने गिरेबान में झांक के देख, ये खाली रुपया ते चौधर कोनी होया करे, ठीक से, इज्जत भी पल्ले होनी चाहिए। तू काल कटिंग करे, मन्ने चौधर अर इज्जत की बात समझावेगा के? भूल गया उन दिनां ने? याद से के? या मैं दुआऊं फिर? याद मेरे सारी है, तू भूल गया शायद जो मेरे बाप ने उपकार करे थे थारे ऊपर। कौन से उपकार? सब एहसान तार राखे हैं पीसे के जोर में। आगी समझ में? रुपया ते एहसान कोनी उतरया करे, ठीक से, या बात अपने दिमाग में बाड़ ले। तू तो मन्ने नू लागे है, घणा ए उड़ण लाग गया। ये पांख कुतरनी पड़ेंगी, है ना? मेरी पांख कोनी कुतरी जा तेरे पे, ठीक से। और जो उस राह के ऊपर नजर टेक रहा है ना, तो वो राह मिल जाएगा तने। जब तक मैं जीऊँ हूँ ना, इतना राह कोनी मिले। कोई ना, तने यो भी राह दिखा दिया कि वो राह कुकर मिलेगा। अरे एक बात और बता दूँ, राह तो मैं लेके ही छोड़ूंगा, चाहे मन्ने कुछ भी करणा आ जियो। मेरी बात सुन, अगर तेरे दिमाग में वो चीज चल रही है कि इसने रास्ता बता ठा के न फिर राह ले लूंगा, तो वो चीज दिमाग तै काढ दिए। तने एक बात और समझा दूं, पीसे के बिना यो दिमाग भी काम कोन करे। अर मन्ने कुछ नहीं करना है, बस पीसा करेगा जो किमे करेगा। एक बात और बता दूं तेरे फायदे की, कल नै नू सोच, तू ना रह्या तो इस राह पर चालणिया है कोई? बहम में ना रहिए। बहुत पछताना पड़ जाएगा अक सुरेंद्र के गैल पंगा क्यों लिया। एक रुपये कोनी, लेकिन बाजुआं में ताकत बहुत है। तन्ने ना बेरा हो तो मैं बता दूं, सबसे बड़ी ताकत है ना पीसे की हो, पीसे की। तो चलो फिर हो जाए एक जंग, तेरे रुपये और मेरी ताकत। देखां कौन जीतेगा। और वो के कहा अंग्रेजी में, सी you soon. देखांगे। अर मन्ने तो तेरी हार पहले ही दिखण लाग रही है। तरस आवे मन्ने तेरे ऊपर कि के होगा तेरा जब तू मेरे पैरां में नाक रगड़ेगा। देख, लाल भी है जमा तेरे बरगा। खाओ जी। थाता है यो तो। ए, मीठा थाता तो नहीं मीठा रे यार। पूरा थाता पड़ा है, दूसरा दे। ले, यो ले, यो मीठा पौधा। यो भी कड़वा है। यार, ये तारां आला जोटा मारना पड़ेगा एक दिन। तार तार के इनमें भी स्प्रे मारना पड़ेगा यार, कदे न कदे तो। ओ तेरा को साहिल है यो तो। देख, और ये छोरी कौन सै? यो करवावैगा काला मुंह। घर नै आ बेटे तू आज, आज तेरी खाल तारूंगा, उरै तो किमे बोलूं कोनी तन्नै। बेइज्जती गलती धोनी तू ए तड़वी है। नू तू उत्तर बोलै है। सही तो हूँ मैं। नू तेरे जल्दी जल्दी थाले पै रही है, मेरा भाई आड़े पानी लावै है। तेरा भाई ते मेरा पुंदर पारै दा। तो तिलेरा है भाई मारा दा। नू तू उत्तर मार दे दा। प्यार ना करता तू मेरे तै, डरै है ते तू उसतै। यार प्यार तो करूँ तेरे तै मैं। बद्दा भाई यार मार दे दा वो। फिर? डर ना पड़े उसतै। बद्दा तो ते सिर तो पता जाएगा मेरे। यार मन्नै डरना पड़े है। मैं ना डरती, उसकी खोस के ना उसका सर मा मारूंगी। हाँ, मार दी। उस आदत बोल ले तो नहीं। बोल। आ गया तेरा भाई, आ गया। आ गया। ओ गंजे, खड़े हो। भाई साहब, मैं तो थप्पड़ तो मारूं, नू बेरा ना गंजा हूँ मैं। अरे तो गंजा तो है, तो पहले तो कुर्सी पकड़ा पहले उरै नै वा। ले। क्यों पड़ोसियां नै सुणवावै है? उरै बैठ। प्यार तै पूछूं, एक बार में हाँ या ना का जवाब दे दिए। वो बेरी के तले छोरी कौन थी? कोई तो थी भाई। सच्ची बता दे, नहीं तो खाल तारूंगा तेरी बिंडा लिया के। भाई मेरी सेटिंग है। शर्म कोनी आवै तन्नै? भाई मेरी सेटिंग है। शर्म क्या थी इसमें भाई? इतना बड़ा हो गया कितने? भाई, वा भी तोतली, मैं भी तोतला, आपस में मारी, मिलते मारी मन। तोतली है? हाँ। कित की है वा? अपणे आड़े दी है। और आड़े की कोई नाम भी होगा? ब्याणी दी भाई। तेरा भला हो जा। तोतली देखी, वा भी ब्याणी। तै कड़े मिले थे तुम, पहले तो नू बताओ ना। भाई, वो तो नहीं चांदनी चौक, जरा अंदर तेरा ढीले लादा तेरे, उड़े मिली थी। और उसके घर का नै बेरा है? बेरा भाई, अरे ये बात भाई, मैं अपना बताऊं अरे। कद बताओ रे? भाई, आपने पूछो भी नहीं, आपने पटापट, पटापट ला दे मारे ने। चल ठीक सै, फिर मैं कर लियो बात उनका घर का। हाँ, कर लो बात भाई। अरे देख, प्यार करना गलत कोनी होया करे, लेकिन किसी की भाण बेटी ने नू मतलब लेके हांडना, बता उड़ै तम बेर खाणा लाग रही बेरी के तले, और वो भी अपने ही खेत में। जब और कोई गांव का देख लेता तो के कह रहे? भाई आई थी, खेत में आई थी वा, नू बोली बेर थवा ले। अरे तो खेत में तो आ रही थी, तन्ने नू बेरा ना बाप की के इज्जत थी गांव में। बेरा भाई। हाँ तो फिर चल तो चल भीतर, मैं कर लूंगा बातचीत उनका घर का ते। चलो यार, ये तो काम ठीक हो गया, तोतली ये पागी इसने भी। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। हट, रानी का तो बेरा नहीं है, सुंडी जरूर आ गई भाई। मोर स्प्रे मारना पड़ेगा सुसरा, यो खर्चा आ गया बिना काम का। के बात, किसने याद करो, किसने बुलाओ हो? चली आ, चली आ। मैं तो बस वैसे ही खुद ही लाग रहा था जी। अच्छा। बाकी आप इतने मीठे बोलो हो, या तो वही बात होगी, कलयुग में रावण और विभीषण एक ही घर में पैदा हो गए। मतलब, मैं कुछ समझी नहीं। आपका भाई की बात करूँ मैं, उसका तो बाणी में इतना जहर टपका है और आप इतने मीठे बोलो हो, या बात समझ में कोनी आण लग रही। आपने शायद कोई गलतफहमी हो रही है। मेरा भाई बहुत घणा अच्छा है, और वो नहीं है नारियल, बाहर तो बिल्कुल सख्त होया करे और अंदर तो बिल्कुल नरम कोमल, वो सा है मेरा भाई। मन्ने तो लाग्या कोनी जी वो नरम और कोमल। क्यों? उसके बोलने ही से हैं। ये के बताऊं मैं, काल भी लड़ के गया मेरे गेल। कि मैंने किमे गलती करी होगी, जिदे लड़ाई करी मेरे भाई ने, नहीं तो वो किसी की लड़ाई करके नहीं चल्या करे। लड़ाई वाली तो छोड़ो बात, म्हारे खेत में क्यूकर आ गए आप? अरे मैं तो बस घूमती हुई जान लग रही थी, फिर तुम दिखे मने, मैं कहा ले ठीक है, गाने भी गान लग रहे हो, जाकर मैं पूछ लूँ हालचाल, ठीक हो, के करो, के नहीं। गाना की तो मेरी आदत है जी, मैं काम करता करता गाने गाया करूँ। चलो अच्छी आदत है। मेरा सिंगर बनने का शौक था, लेकिन फिर बने क्यां तै नहीं? कुछ मजबूरी और हालात इसे हो जाए जी कि सपने मारने पड़ जाए हैं। लेकिन इंसान अगर हार ना माने ना, तो सपने सारा के पूरे हो सके हैं। हार तो कोनी मानूं जी, लेकिन आजकल सपने सिर्फ रुपया वाला के पूरे हुए हैं। गरीब आदमी ने सपने देखने का भी हक कोनी। थम आगे पीछे ये बात मत करया करो, रुपया आले, अमीर, गरीब, ये सब कुछ इंसान ने तो बना रखे हैं, भगवान ने थोड़ी ना बनाए हैं। सबकी अलग अलग सोच है। तो इंसान के हाथ में है कामयाब करना। मैं पहले स्टूडियो में और किते चक्कर काट्या करता, भी कोई गाना गवा ले मेरे कने, लेकिन वही बात है, सब ने रुपये मांगे। माँ बाबू जाने के बाद में फिर कोई सपोर्ट में था कोनी। भाई बड़ा था, वो ना ही बराबर है, सारी के बताऊँ मैं। चलो ठीक है, आप करो काम, मैं चलूँ फिर। चलो ठीक है जी। बाकी आपसे बात करके अच्छा लग्या। मन्ने भी। चलो ठीक है, बाय। ठीक है जी। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। तो सपना की राणी आगी दिखे। अल्लाह के मन्ने प्यार हो गया रे। डीजे आला के नाजायज लाग गए रुपये। तू ही हो इसका एक। के नाम तो बेरा है कोनी मेरा। ओहो। के पढ़ो हो? अरे के लव लेटर पढ़ूं था मैं, खर्चा है ब्याह का। अच्छा जी, ब्याह की बात पहुंच गई। अरे अपना खर्चा कोनी लिख राख्या, साहिल का ब्याह कर दिया ना छोटना का। बाकी एक बात तो है, ब्याह का मेरा आगे जिक्रा भी ना करया। मैं के सच्ची आई बैठी थी? थमने बेरा है, घर तै बाहर तो मैं लिकड़ती ही कोनी, बस एक खेत अर घर। अरे डट जा, सांस ले लिया कर, जमा सांस भूलण हो जाएगी। अरे वे बातचीत करया करते दोनों, और उनका तो सही वोडाफोन टू वोडाफोन कनेक्ट हो गया, दोनों तोतले हैं। बाकी यो सब अचानक तै क्यूकर होया? अचानक तै कोनी, वो बात करया करता कई दिनां तै उसते। तन्नू नाम है उसका बोड़िया का। अच्छा। हाँ, और दोनों तोतले। फिर मैं भाई पहुंच गया उसके घर ना बात करण। वो तो वाहे बात होगी, रब ने बना दी जोड़ी है। उनकी तो रब ने के, उन्हें फुर्सत तो बनाई उनकी तो बैठ के जमा। फिर वो उसके घर के बोले, बोले जी म्हारा ब्यूत कोनी। मखा जी ब्यूत तो म्हारा भी कोनी। फिर पांच आदमी जाके ले आए थे, सवामणी लगा दी थी। दूसरा के ब्याह देख देख कर राजी रहोगे, अक अपनी भी सोचोगे किमे? अपनी के सोचनी है, आप बताओ। सारी बात मैं नहीं बताऊं, कुछ तम भी बता दिया करो। मैं तो के बताऊं, आपने बेरा है, देखो अपने बीच में फर्क कितना है, जमीन और आसमान का फर्क है। ये सारी बात कहण की होया करे, मैं जब तै आप तै मिली हूँ एक ए बात कहूँ हूँ, ये अमीरी गरीबी ये सारी बात कहण की होया करे। आदमी ढंग का होना चाहिए, गुण होने चाहिए उसके अंदर। या बात आप समझो ना, आपका भाई थोड़ी समझाए ये बात। कोई बात कोनी, टाइम लग गया लेकिन सब क्यों ऐसे? भाई! क्या है यो? क्या है यो? हाथ छोड़ दे इसका। दूर रहिए, समझ गया ना? अपनी औकात में रह। औकात की बात ना करे, उस दिन भी तेरे ते यही बात कही थी। भाई, तो मैं निपटूंगा। भाई, इसकी कोई गलती कोनी भाई। शक तो था मन्ने, पर नू कोनी बेरा था। छोरी, तू मन्ने धोखा देगी। उरला पासा बात कर तू। भाई, कोई धोखा कोनी दिया भाई। धोखा कोनी दिया? के है यो? मर्दां के ढाल मेरे तै बात कर। भाई, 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 छोड़ दे भाई। भाई, भाई, भाई है। कर दे। बचाओ। हम गई बे। भाई, छोड़ दे भाई, भाई। भाई, भाई, छोड़ दे भाई। ना भाई। तन्ने यो के करया भाई? दूर रहिए छोरी। अर कही थी ना मन्ने कि पीसा ही जित्या करे, सबतै बड़ी ताकत पीसे की हो है। सुरेंद्र, सुरेंद्र! चल, ना तो घर भाई। भाई रे! भाई! सुरेंद्र। भाई! सुरेंद्र। भाभी, ठा ना, ठा। भाई! सुरेंद्र। खड़े हो। खड़ो भाई, खड़ो।